एक भजन बाण भाई का सुनाऊंगा, ध्यान देके सुनियो भाई, ध्यान तै सुनोगे तो आनंद आओगा, और ध्यान तै नहीं सुनोगे कुछ समझ में नहीं आओगा। प्रार्थना करूंगा हाथ जोड़ के, ताड़ी ना बजाइयो, हाथ ना ठाइयो, जयकारा ना लाइयो, नाचियो ना। चाची, ताई, बाण, बुआ, बेबे, बेटी, जो भी है, स्पेशल थारी खातर गाण लग रहा हूं। उसके बाद मेरे काके ताऊआं का एक भजन सुनाऊंगा, बहुत बढ़िया दान का। पाछे सी लॉकडाउन लग गया था, 2020 की बात है ये। 2020 की पूरी साल चली गई, 2021 आधी साल चली गई, सारी दुनिया भीतर रोक दी। न्यू बोले कोरोना की बीमारी आ रही है, भीतर रुक जाओ, बाहर जो लिकड़ेगा वो मारा जाएगा, सारी दुनिया भीतर पैक। एक छोरी थी अर वा किसे दूसरे गाम में ब्याह राखी थी, ज्यूकर मेरी बुआ है, न्यू है। उसके दो बालक छोटे छोटे, अर वह बालक न्यू कहण लगे, मम्मी, मामा के घरां जाए 1.5 साल हो गया, घणा जी करे है, मम्मी एक बार मामा के घुमा ल्या ना हमने। वा छोरी न्यू बोली, बेटा, तेरा मामा बहुत गरीब आदमी है, अर देखी कोरोना की मार पड़ी है, तेरा मामा दिहाड़ी मजदूरी करणी आदमी है। न्यू कहा करें, छोरी तो गाम के गोरे को भी टप दी हो ना, जब भी खर्चा हो। बेटे, मैं जाऊंगी तो तेरा मामा देखे खर्चा करेगा, तीळ तागा भी चाहिए, पीसा धेली भी चाहिए। न्यू बोल्या, मम्मी, आप सूट लेण की टाल कर दियो। छोटे छोटे बच्चे थे बिल्कुल, 6-6, 5-5 साल के होंगे। न्यू बोली, बेटा, मैं तो टाल कर दूंगी, फिर भी भाई अपनी तरफ तै तो करया करे। बेटा, रहण दे नै, थोड़े दिन पाछे फिर चालांगे। न्यू बोल्या, मम्मी, इब तो 2-3 दिन की छुट्टी है, जी करे है म्हारा भी मामा के गाम की गाल देख आवांगे, चाल नै। कहण का मतलब ये है कि उन छोटे छोटे बालकां ने जिद कर ली अर वा छोरी अपने दोनों बालकां ने लेके गाम में आगी। असली बात सै या, बणी होड़ किसे गेल, कदे तम न्यू सोचो धोरै तै बणा रहा है, क्योंकि मेरे जितने भी भजन है, मैं स्क्रीन के ऊपर अपना फोन नंबर दिया करूं। और फोन नंबर इसलिए देता हूं, अगर आपके पास भी कोई जबरदस्त स्टोरी है जिसके अंदर कोई दम है तो आप मुझे जरूर बताएं। तो उस फोन नंबर ने नोट करके किसी छोरी ने, किसी बेबे ने मेरे को ये बताई थी, मन्नै दम लाग्या, उस पर भजन लिख्या। असली बात सुनना जरा। इब वा छोरी गाम में आगी, अपणे भाई के घरां पहुंच गई, भाभी ने सर पुचकार दिया, क्यों बड्डी भाभी थी, माँ बाप मर रहे थे, दोए बाण भाई थे। इब छोरियां की आदत के होई है, घरां आंदे चाह पींदे न्यू कहेंगी, मैं तो गाम में फेट के आऊं चाची ने, मैं तो फेट के आऊं ताई ने। टकै कोनी है, मेरी बेबे भी न्यू है, घणे घणे दिन में तो आवां बुआ, 6-6, 7-7 महीन्यां में आवां। आंदे अर आंदे बदल दे सूट, चाची धोरै जाऊं, ताई धोरै जाऊं, मैं तो उसने फेट के आऊं। आदत हो है नहीं, आवें बिचारी फेटण खातर बेबे, और के लाड प्यार का रोला। न्यू बोली, भाभी, ये बालक ताड़ै आंगण में खेल लेंगे, अर ले मैं चाची ताइयां ने फेट आऊं। न्यू बोली, ठीक सै, जा तू। वा छोरी तो चलेगी अपनी चाची ताइयां ने फेटण खातर, पाछे तै उसका भाई अर उसकी भाभी दोनुआं ने आंगण में खाट घाल ली। अर जड़ै उनका गेट था, जड़ै कुआड़ थे, वा खाट उड़ै घाल ली अर दोनों बतलाण लाग्गे आपस में। ओ भाई न्यू कहण लाग्या, देखिए भागवान, इसने शर्म नहीं आई,